सीएम भूपेश बघेल प्रदेशवासी मन ला नाग पंचमी के पावन पर्व के दिहिस हार्दिक शुभकामना अउ कहिस, प्रभु शिव अउ नाग देव के कृपा हम सब ऊपर सदैव बने रहे। प्रदेश म गुरुवार के कोरोना वायरस के 98 नवा मरीज के होइस पहिचान, जबकि एक भी मरीज के कोरोना ले नइ होइस मौत। उहें, प्रदेश म 146 मरीज कोरोना वायरस ल दिहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.2 प्रतिशत। सरगुजा म एएसआई ऊपर होइस जानलेवा हमला। दरअसल अंबिकापुर के रिंग रोड म अपराधी ल पकड़े गए रहिस पुलिस, तभे आरोपी एएसआई के मुड़ी म जानलेवा वार कर करिस लहूलुहान। कोतवाली थाना क्षेत्र के घटना। कोविड से उत्पन्न परिस्थिति के बीच साईं बाबा अस्पताल ह बीपीएल अउ निम्न आय वर्ग के मरीज मन के प्रति दिखाइस संवेदनशीलता। साईं बाबा आई अस्पताल म उपरोक्त वर्ग के मरीज मन के मोतियाबिंद के ऑपरेशन करे जाही निशुल्क। बेमेतरा जिला म एक अउ हत्या, अज्ञात युवती के जले हुए मिलिस लाश। दुष्कर्म करे के बाद हत्या कर जलाए के जताए जात हे आशंका। नांदघाट थाना कना गनियारी गांव के हे पूरा मामला। मामला के जांच म जुटिस पुलिस। कांकेर के कर्रे गांव म सट्टा लिखत दू व्यक्ति ल पुलिस ह नकदी 17,480 रुपया संग करिस गिरफ्तार। मुखबिर ले सूचना मिले के बाद पुलिस ह करिस दू जगह रेड के कार्यवाही, जेमा दू अलग-अलग जगह ले सट्टा पट्टी लिखत करिस गिरफ्तार। बेमेतरा के अंधियारखोर म किसान मन करिन चक्का जाम। लावारिस मवेशी अउ बिजली के समस्या ल लेके नवागढ़ बेमेतरा मुख्य मार्ग म करिन चक्का जाम। किसान मन के कहना हे कि जब तक समस्या के नइ होय समाधान, तब तक बंद नइ करे जाए चक्का जाम। लेकिन अधिकारी मन के समझाइश अउ आश्वासन के बाद ग्रामीण मन खत्म करिन चक्का जाम। राजनांदगांव खैरागढ़ के व्यापारी संघ के पूर्व अध्यक्ष ह दूसर व्यापारी ऊपर करिस हमला, जमीन ले जुड़े हे मामला। घायल व्यापारी अनिल जैन कहिस के पटवारी अउ आरआई के आघू पूर्व व्यापारी संघ के अध्यक्ष ह गाली गलौज करत हुए करिस हमला, जेकर खैरागढ़ पुलिस थाना म करवाए गए शिकायत। राजधानी रायपुर म महिला संग गैंगरेप के वारदात आइस आगू। बता दन के काम के तलाश म पति संग कोरबा ले रायपुर आए रहिस महिला संग मंदिर म सोवत बेरा रावाभाटा के दू ड्राइवर मुकेश साहू अउ राजेश ह बनाइस अपन हवस के शिकार। मामला म खमतराई पुलिस ह दोनों आरोपी ल करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ पर्यटन मंडल के नवनियुक्त अध्यक्ष अटल श्रीवास्तव के बिलासपुर लुतरा शरीफ दरगाह के खादिम अउ पूर्व इंतजामिया कमेटी ह करिस भव्य स्वागत। लुतरा शरीफ प्रदेश के पर्यटन नक्शा म हे अंकित, लेकिन जेन सुविधा मिलना चाही, वो सुविधा मिले ले लुतरा शरीफ अब तक हे वंचित। वन मंत्री अकबर ह आलीशान वन उद्यान बना के लुतरा शरीफ ल दिए हे सम्मान। अटल कहिस, पर्यटन स्थल लुतरा म विकास के लिखे जाही नवा इबारत। जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी ला प्रभारी मंत्री जयसिंह अग्रवाल के अनुशंसा के आधार म बिलासपुर कलेक्टर सारांश मित्तल ह शासकीय मदनलाल शुक्ल महाविद्यालय सीपत जनभागीदारी समिति के अध्यक्ष पद म करे हे मनोनीत। सोनवानी ह शीर्ष नेतृत्व सहित सब्बो कांग्रेसी कार्यकर्ता मन के जताइस आभार। कांकेर म नरहरपुर ब्लॉक के बाहनापानी के जंगल म दिखिस तीन हाथी। लगभग 45 दिन के बाद फेर देखे ल मिलिस हाथी। एकर पहिली हाथी मन भानुप्रतापपुर अउ नरहरपुर म मचाए रहिन काफी उत्पात। वन अमला के टीम ह गांव वाला मन ला हाथी ले दूर रहे के देवत हे हिदायत। मुंगेली के लोरमी तहसील अंतर्गत महिला बाल विकास परियोजना कार्यालय 2 के अधिकारी अउ सुपरवाइजर ऊपर रेडी टू ईट म भ्रष्टाचार करे के लगे हे आरोप। आंगनबाड़ी कार्यकर्ता कलेक्टर ले करिन एखर शिकायत। कार्यकर्ता मन कहिन कि अधिकारी सुधा राय बनर्जी अउ खैरवार खुर्द सेक्टर के सुपरवाइजर उर्मिला निर्मलकर करथे प्रताड़ित। मिले जानकारी के मुताबिक, आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के हस्ताक्षर करे बिना ही फर्जी तरीका ले रेडी टू ईट के बिल कर दिए गए हे पास। कोरबा दीपका के रतिजा पावर प्लांट म होए हादसा मामला म बुरा खबर आइस आगू। हादसा के शिकार तीन मजदूर के इलाज के दौरान होइस मौत। पूरा मामला म जांच म जुटिस पुलिस। उहें, प्रबंधन कति ले अभी तक नइ आहे कोनो बयान। बता दन, दीपका के रतिजा स्थित पावर प्लांट म पाछू दिन जलत कोयला अउ राख के चपेट म आ गे रहिन कुछ मजदूर। बिजली के मुद्दा ल लेके लगातार राज्य सरकार ल घेरत आथे भाजपा। बीते दिन राजधानी म बिजली मुद्दा ऊपर करे गए रहिस बड़का आंदोलन। बीजेपी ह प्रेस कॉन्फ्रेंस लेके सरकार ऊपर फेर जम के साधिस निशाना। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, पूर्व मंत्री राजेश मूणत ह पत्रकार वार्ता म कहिस, एक बछर म रहि गइस 800 करोड़ रुपया। नवा टैरिफ के हिसाब से सरकार ल लगभग 1600 करोड़ रुपया के होही राजस्व प्राप्त। प्रदेश के 2000 ले जादा अतिथि व्याख्याता मन के कर दिए गइस सेवा समाप्ति। एकर से महाविद्यालय मन म पढ़ाई होइस प्रभावित, जबकि पहिली ले शिक्षक मन के कमी ले जूझत हे अधिकतर महाविद्यालय। अइसे म समय म कोर्स पूरा करना नइ होही संभव। गांजा तस्कर ले संबंध रखइया आरक्षक सूर्यपाल सिंह होइस निलंबित। कोरिया पुलिस अधीक्षक संतोष सिंह ला जनकपुर थाना क्षेत्र के कुंवारपुर चौकी म पदस्थ आरोपी आरक्षक अउ तस्कर के बीच अवैध जब्त गांजा के लेन-देन के संबंध म मिलिस ऑडियो क्लिप। आरक्षक अउ तस्कर ले संबंध रखे पाए जाए म तत्काल प्रभाव ले निलंबित कर विभागीय जांच के देहे गइस आदेश। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के प्रमुख सचिव रहे अमन सिंह अउ ओखर पत्नी के याचिका म हाईकोर्ट म होइस सुनवाई। सुनवाई करत जस्टिस एनके व्यास के सिंगल बेंच ह एसीबी ला 25 अगस्त के अगला सुनवाई तक जवाब पेश करे बर करिस आदेशित। बता दन के रायपुर निवासी उचित शर्मा ह अमन सिंह अउ ओखर पत्नी के खिलाफ आय ले जादा संपत्ति अर्जित करे के आरोप लगात हुए एसीबी म करे रहिस शिकायत। पुलिस ह सोना चोरी करइया शातिर अंतर्राज्यीय गिरोह के करिस पर्दाफाश। पश्चिम बंगाल गिरोह के पांच आरोपी आइन गिरफ्त म। आरोपी मन मुंबई, राजस्थान, बेंगलोर अउ दुर्ग, राजनांदगांव समेत छत्तीसगढ़ म करीब 3 किलो सोना के कर चुके हे चोरी। आरोपी मन ले करीब आधा किलो सोना, फर्जी आईडी अउ करीब 25 बैंक खाता करे गए हे जब्त। कांकेर विकासखंड पखांजूर अंतर्गत ग्राम पंचायत चांदीपुर म दू परिवार के पांच व्यक्ति कोरोना वायरस ले संक्रमित पाए जाए के कारण कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी चंदन कुमार द्वारा कोरोना संक्रमित के घर ला अलग-अलग चिन्हित करत हुए 100 मीटर के परिधि ला माइक्रो कंटेनमेंट जोन करे गइस घोषित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज।